सेन जय सेवालाल। नया नया बंजारा भजन मुकाबला वीडियो देखे सारू राजू राठोड गायक YouTube channel subscribe करो, शेयर करो, लाइक करो। धन्यवाद। साची कूं मा, घंटाडे पण कोई सपना टका हातेमा। खरं खरं भजन बोलू भैया। भजन बोलू तर खरं खरं बोलू। सांभळो। काई कूं मा, रामजी नायक केना चाले है। ब्रह्मा, विष्णु, महेश, जो पोत बण नामाचा करे के, तो वत्तेती वंश सेवालाल चाल जातो नी। हा, हनुमंत पुन्हा चव्हाण साहेब हमार भेने हमार भजने समर्थन 101 रुपया दिनो। ज्वालामुखी अरण हजार हाते दी एक हार्दिक हार्दिक धन्यवाद सर। सांभळ भैया पुजारी भी आओ। ध्यान दे सामने सर। रामजी नायक जर ब्रह्मा, विष्णु, महेश कन तिन्ही मन तम तिन्ही मार बेटा बण नायक तो तिन्ही ओर वला देगी। हा कोनी? तिन्ही ओर वला वेगी तो पछ आता सेवालालेर बाजूमा जगजंबित का बसाडेचा? हे? तमारी एकले थुकू। लबाडी बाजू बोले जो मारून टाक। राज्य होली के जेन राज्य होली। लेटा की बोलतो, लेटेस्ट गीत ने राज्य होली के जेन। हा। खर्च कोनी, पण जगदंबा बाजू कसेन बेटीच, जगदंबा सेवालाल याडी करन कसेन कोचो। वात ओळखेर सम छोडेवाळा कोनी हानो। असो सीधा छोड। बोल सेवालाल महाराज की। बोल आदिशक्ती महाराज की। ये देख असे कच्चा गुरु बनेवाळे दुसरे। अजिन लागो कोणती झटको? यंग पिढी छे पर छे, बेटो, डोकरा। बोटी सारू निसता। घरेम बोटी छे ना, बोटी सारू भडके हिंडरे छे। लोकून आगड पाडरे छे। हा? का आगड पाडो छो लोकून? हानू आगड मत पाडो। हानू बोल माता तू आगड, राजू आयो तारो आगड। हानू बोल माता भजन आगड, राजू आयाचं तारो थगड। हा? पागल करते हिंडरे तो। अन रामजी केला हो, तप किदो हो, रामजी तप किदो कोनी। से फळ खाकान हरकी चुकेला मंगली। मग कुणसी देवता मानुनी, धर्म मानुनी। कुट पकडायला, कुट पकडायला। चायनी किदो भी रामजी नायकेर सपने मान बोली। सपने मान बोली जना। कशेन कला गो मन भोलोची रे, तार गामेर माई, सिरसीर माई, एक मिनारो मार नामेरो उरुस चालरो छ। अन तो गावडी चराताने मन ई कर अवॉइड करोची, मारकन एकना तो यान जो करे कीजेर बाप, वो तर भीमा नायक जन्मे नायक को। तीन चार टप्पे गिरा, तीन चार टप्पे ला निसता। मंगली याडी रे, ओर बाप है, ओर दादा, ओर काका, ओर नाना, ओर दादी समरो। हरी। हानू बोलो माता तमा आगा। थोडा तर भी रेगीच करे, दाढी थोड थोड सपेगीच पुरा। अन यंग चिचावरून छेडे नाची का? हा। मनुष्य से गुरु कच लागो, शाबास बेटा। नानकीस उमरेर माई मोठे मनक्यावर गुरु बनवो मग। मोठ मोठ बी गुरु शिष्य रे तारा, तुम्ही काय कम छेला? तार शिष्यान घालून लबाडी भजन बोलेर शिकावचो काई? फेर फेरा, फेर फेरा, फेर फेरा, वतच रोड रहचो। छो। अन भीमा नायक, भीमा नायक, वर याडी, वर बाप, वर नानी ना तमास बोलो। ए थुरे थु तारे मथु। मारी लबाडे बोलेवाळा, ए मोठे एक खिशेमा झुंजोडा घाल मेले चाकला झुंजोडा। अरे ई झुंजोडा दिदे कोणते चूड होता तो मारा सुंदर फेक नाका जागे पर। खल्लास। टिपतो दाब नाका जिते मारस। ए थुरे थु तारे। सांभळो भिया, म कत्ते लगा म उपरे नारद आयच काई के लागो कच, म नारद सेवालाले कन आयच को काई, जगजंबी ना हेटेर वाट दकाळोच भा को म। स्वर्ग लोकेर वेती जे जंगी जगजंबी ना कलियुगे माया सारू वाट दकाळोच को म। हा? हानू बोलायचं भजन, हा? अन करा गो, ये चलत कच। यज्ञ छेनी कुत्रा, गली गली हिंडरो, ए मेंढो वेगो काई रा। हा, चालू भजन रे भाई। जो लोकेश राठोड, आपण 100 रुपया सप्रेम भेट देना यो। धन्यवाद, धन्यवाद। सांभळा भी आओ। इतिहास अतरा सरळ छ जेन, अतरा रोड रोड किमी किमी को फेर रे छो। काई करो तीन टप्पी माई काई करा समझे तम? तीनी टप्पी मा रामजी नाईक, रामजी नाईक, रामजी नाईक, रामजी नाईक। रोतर राम रे कोते, ओतर मत रे छो नी रे। आंगेर वाटकना दकाळो छो लोकुन तम। काई तर कोच काई? ब्रह्मा, विष्णु, महेश जर तप करतानी बेटा लीधो वा। वो ब्रह्मा, विष्णु वंशेती सेवालाल आमेलो वा। तो ओर बाजूर माई जगजंबी बसारेरो कारण काई छ? हा कोनी भिया? बराबर। नयन छोडून दे गेना मन। काई वेगो रे गोविंदा, काई वेगो। काई वेगो गोविंदा, काई वेगो। धरमपूर तांडा विश्वनाथ चव्हाण, जो भाविक आपण चालू भजनेर माई 100 रुपया भेट देना यो। धन्यवाद, धन्यवाद। काई वेगो तमने रे, कशेन वतर रोड रोडम पड रे छो? तू भजनाचो गाना किंमत चालू। जोडा घालेवाळो, जोडास मुंडेरो। खड्डे को जुंजाडास मुंडेरो, अवडा अवडा झिल्ला सीमारो जो खलको, ओर माई जुंजाडा घाले, जुंजाडा मुंडेरो पर कर्जा मर मर जाय। आणि बरबादी सेवालाल गुडी कट्टा पर बोल, तमार मुंडेन ताट्या काट खाओ। कशी वाते वापरणो, पेदा माणसे के जो बूढ मनक्या, मुसलमाने निस्ता, मुसलमाने नाही दकार तो खलका खलका घालले ना। हा? ये 7 वरसेरो वेतो मोटो। भीमा छोरा, 7 वर्षेरो र, जगदंबान जना केगी ती वोत, क तू छनी ए मार जात्रा मा आयची के लागो, तो मन बी छनी काई तार घी जो छ, घी, नुणी आणि जो दही, दूध, येरो मन पूजा करते जो कने केमेले ती वचन दे मेले तो रामजी नायक, वो रामजी नायक वचन भूलगो। 7 वर्षेर दाड़ो भीमा नायक केगो, जना सिरसी छोडतानी कतारो गंगावती नारो गंगा नदीन जा। ये गंगा नदी किनार धानी वो जातानी लाली पीली पारणो मांडतानी तांडो ढाळा को। 7 वर्षेरो बाळा रे भीमा नायक, ये 7 वर्षेर माई बापेन के लागो, ये बा, कतरा दाड़ तू गोवार चरायची रे। तार जो बोजा मन दे द, म आजेती गावडी चराव चुकरा, गावडी चरान जारो, गावडी चरान जा। ये लाली पीली बंगाडीन फेरा फेटी। ये लाली पीली बंगाडीन फेरा फेटी। भीमा नायक 7 वर्षेर उमरेरे माई कत गोदावरी नदी कना आतानी, गंगावती नदी कना आतानी, गोदावरी, सॉरी, गोदावरी नदी कना आतानी, वो तो पारणो मांड मेले जना बा, म जंगलेम जाऊचू के लागो, जंगलेम जातानी छनी गावडी चराऊचू को, छच्चा बरु लेनी ई गावडी चरा जना भिया, ओन एक मन फरगो। काई, काई के देता मा, कुणसो झाड के? रामजी नायक को झाडे कन बेटो, काई डोकरा? कुणसो बेलापूर झाड का? पागल छो, पागल तमने ना, पागल कुत्रा काटो छो, लोकन पागल कररे छो। झाडेर नाम छ बिल वृक्ष झाड, बिलपत्री वृक्ष झाड। हा, बिल्वपत्री वृक्ष जो झाड छ, वो झाडे हेट जातानी तप मांडेवाळो भीमा नायक। रामजी नायक आहे तमार दादा, जमान आवच जो नाळे नाळे। वो तो जान तप कीधोच काई रामजी नायक? कशेन मार खोपडी, ऊन खोपडी कशेन फेरतो तमार? अन जंजोडा कागला को पुटलीम घालाचा कोच काई तमार किशेमा? ये कुण छे? ई जंजोडा लोई पीवच दूध पियेनी। ई जंजोडा लोई पीवच दूध पियेनी। ये जंजोडा छे देख। हा, आपण राजू भिया कला अभिमानी देवताने ये तांडेरो जमाई शाणू पाटील गँगेर मनशा हैदराबादेरो 500 रुपया द्यायचा। शाणू भिया हैदराबाद। हा, नरनारी भजन बोलायचं, लार बी डोकरी गावडी लियाचो भा। ही गेंडा सेवालाल सांड। ही गराशा सांड सु बाजूमा डोकरी बूट डंगरी गावडी लियाचो। हा। जो हमारा भिया, हमारा भजन सामर्थ्य 500 रुपया कानी रुपया दिनो, येरे सारू गजब। चांदी के थाली में सोने की दाना, शाणू साहेब, तेरे बच्चों की शादी में गाऊं मैं जिगर का गाना कच। अच्छा भिया। शाणू भिया घणो खिलाड़ी रे, अजे आजे न पड़े भुलाड़ी रे। हैदराबाद। हा, तमार तो यात्रा मोट तम सेर गुरु छो कर, तमार तो गीदे एकादे बोलन दकाळ। तमारे गीदे तो छे काई देखू कर। बोर गीदे बोर, बोर कतरा अभिमानी छे देख, देख गया। बराबर तो नी, हा? हा? मारो हसालो गा, मारो मामा झुला रे। छोटा मारते बड़ा फैन, छोटा मारते नया गीत बोलत, मालूम है का? कुणसो? दुधेती भरो तारो ओडो, अब चले जी डोडो, डोडो। आधी बोलिया का बोले ना? बस कर। हा, ठीक छे, भियान भी आपण खुश हो। हा, टाइम वगैरे कसा? या मी भीमानाथ जातानी गावडी चरारो छ, गावडी चरातो चरातो भीमा नायकेन काई वेवाळ छ। सीधा लाईनेन चालो तो ठीक छी बापू महाराज। तू मोटो गावण सगळे लोक तारसा मुंडो देखन बेठे रे छ, टाइम की केरस म्हणा, मार भजन भी हारू करजो। बोल सेवालाल महाराज की, बोल रामभाऊ महाराज की। हा। सेवालालेन तो मी एवढी केस नी। अब देखा हूँ तर कुणसो अवतार लच करता नी। अगर को तो ठीक छे, नहीं को तो मन जतरा मन कळत होता मन केन जाऊँ तो। तम काई टेंशन मत लो।